नमस्कार जय जगन्नाथ सांग माने आपण समस्त को शुभ सकाळ। चलंतु आजिर ब्लॉग टी आरंभ करबा। सकाळे दीदी गाई मानकु गाधोई देइथिला, बाछुरी को गाधोई देइथिला। बाछुरी को गाधोई सारिबा परे गाय को गाधोई देइथिला। सकाळे दीदी गाई मानकु गाधोई सारिबा परे गाधोई पाधोई फ्रेश हेकी जाइकी बाड़ी साग तोली आनीथिला। साग तोलिला बेले दीदीर गोड़ खसीगला, दीदी तले पड़गला। साग आनिकी दीदी बछा बछी कर देइथिला। टिकी दीदी खेचड़ी पे कटाकटी कर देइथिला। खेचड़ी बनै सारिबा परे दीदी माने खेचड़ी खाई देइथिले। मु खाई नथिली काहेकि ना मो पेट खराब थिला। दीदी माने खेचड़ी खाई देइथिले, मु चूड़ा कदली खाई देइथिली। सकाळे खरा बेले गाई मानकु खाइबाकू देई देइथिली। खरा बेले रोसई रे हेइथिला आज हमर पखाळ भात, टमाटो चटनी, साग भजा। खरा बेला रोसई सरिबा परे बापा बोऊ को खाइबाकू देई देइथिलु। बापा बोऊ खाई सारिबा परे आमे समस्त मिसिकी पखाळ खाई देइथिलु। राति रे गाई मानन को सजाड़ी के खाइबाकू दे देइथिली। गाई माने खाई सारिबा परे बो गाई दुई देइथिला। फ्रेंड्स प्लीज वीडियो को लाइक एवं चैनल को सब्सक्राइब कर दियंतु। थैंक यू फॉर वाचिंग।